घर में जांव, भूख लगत रे। दादा। अरे किशन भाई, नमस्कार। अरे, काय यार? हाँ भाई। कहाँ भटकत हस? अरे, जात रहेंव ओती बर, खुशबू आइस हे, बोकरा बने का तोर घर में? तोरो नाक ह कुकुर असन हे यार, कहाँ के बोकरा चुरे, भांटा आलू तो चुरे हे। अच्छा, अरे वो छुट्टू आवत लेगे ले यार, ओकर संग जाहूँ मैं, हाँ, है ना? चल ना अभी बैठन करो, चल। चल ना बैठन, चल। हाँ, चल ना तो भाई, अंदर ऊपर में चल ना यार। अउ सुना भाई, काम तो सब बने बने? काम वो तो सब बने चलत हे भाई। तैं बता तो कोन लेगे ला आते, इसमें कतेक टाइम जाबे? साले खेदारू से कहा था। अरे, वो छुट्टू जानथस ना, ओकर गोड़ टूट गे रिहिस हवय। तो जिला अस्पताल में ना वो दवाई ले ला हे बेटाडीन। अच्छा। हाँ, तेकर सेती अभी फोन लगा हे, तुरंत भाग जाहूँ मैं, हाँ। अउ तैं बता, अउ भात साग खात हे? कहाँ के खाए हँव निपोर, तैं जाबे ते तो भात साग ला खाहूँ। सारा हा तो भगवान हो कहत रे। त सब्जी उब्जी का चुरे भाई? अरे बताए तो रहेंव निपोर, नीचे में भांटा आलू बने हवय, जाहूँ खाहूँ। सही में भांटा आलू तो अच्छा लगथे। ले, त मैं जात हँव, छुट्टू आ गे हे नीचे में। हाँ, ले, ले, जा, जा। ठीक, ले मिलबो त फिर आराम से। ओह नो! निंगे जूठा यार, कहाँ ले कुकुर असन सूंघत आ जाथे। अरे टुरा। फेर का हो गे रे आदमी ना? हाँ भैया। जा ना रे, भूख में टेटुआ चटक गे हे। चुर गे होही त लाबे। ले ठीक हे, बैठ मैं लावत हँव। जा। मन तो करथे सारे ल कभू कभू कुछ मिला के खवा देतेंव, लेकिन का करबे, साले भाई हे ना। अच्छा ही भाग गे साले जूठा, कहाँ ले सूंघत आ गे रहिसे। अब अकेला कोन कोन ले खाहूँ सब ला। ये मोबाइल ला कहाँ भुला गे? अरे भाई, मोबाइल ला भुला गे हँव। तैं तो आलू भांटा कहत रहे भाई, ये बोकरा का कइसे दिखत हे यार? नहीं जानत रहेंव भाई, का चुरे हे घर में। काबर झूठ बोलथस भाई? तहीं तो मोर ले लेके गे रहे 700 रुपया, बोकरा खाए के मन हे कहिके। झूठ बोला सारा। तू साला बहुत नीच आदमी रे। सांप को देखा और तेरे को देखा तो पहला सांप को छोड़ के तेरे को मारना।